के, बार त्योहार पे सासू नै गैल लेके जावे, किते मंदिर में गैल जावे, जागरण हो तो जागरण में सासू जावे। इब आपां ना किते जाण जोगे अर ना किते सुथरी ढाळ बार त्योहार काढ सकां। आपां नै किसे बात का ज्ञान कोनी। ठीक सै, पर तू क्यों जी ठावे इस बात का? मन्ने भी देख कितने दिन हो गए आई नै, आपां दोनों राजी रहवां ना। और वा चाची, वा संतरा सब किमे बता दे, उसतै बूझां जब। इब ना सै तो ना ही सै। फेर बाबू भी कोनी कहंदा, बेटा थमनै इस चीज का ज्ञान कोनी, वो नू कह दे, बेटा थारे पे बणे जो कर लिया करो। बाबू तो भगवान की दया तै आपां नै जमा देवता मिल रह्या सै। बिल्कुल। अर एक बात और, माँ धोरै फोन करके तो बूझ ल्यां हां कि माँ के करणा, के ना करणा। तो सही। अपनी भी किस्मत में सासू लिखे ना राखी थी, है ना? कोई ना, ना सै तो उसतै बूझ के देख, किसे कै होवे तो वा कदर कोनी जाणे अपणी सासू की। या ही तो बात सै। इब उसने देख ले, परला पाना में आपां काल जा रहे थे आईब्रो बनवाने, जब देख ले आपकी सासू को क्यूकर मारे थी। अर म्हारा तो कह रही हूँ, किसे कै माँ होवे कोनी और हो तो उसने कदर कोनी। उसने कदर कोनी। देख, सारा टाइम यही बिता देगी, चाल घर नै। चाल, धार भी काढणी सै। और चाल, तो मैं ठा के ले आऊँ। देख, इब आई है और कितना जी दे रही है माँ को, यो तो शुक्र सै खुद की माँ है, वा खूब राजी रहे है, सासू कोनी। और हो जिसने कदर कोनी। मैं तो नू कहूँ, बस म्हारी बणाई राख राम दोनों दौर जिठानियां की, और किमे ना चाहिए तेरे पे। अरे रुक जा 2 मिनट, वो बढ़िया चा बणाई ले आओ भाई, और पींदा आऊं तेरे धोरै, जल्दी लाग रही मेरे यार, रुक जा। लो बाबू चाय। ले आई बेटा। और? ले बेटा। दिव्या। किमे खाण का भी लाऊं के चाय के? ना बेटा, बस चाय पीऊंगा इब तो, फिर रात में रोटी ही खाऊंगा। हैं बेटा, कई बार मैं नू सोचूं हूँ, देख, मैंने कितने अच्छे कर्म कर रखे थे। थारी सास तो सै कोनी, और मेरी दोनों बहू कितनी भागवान आई सै, कितनी सेवा करे हैं। बोलण तै पहले सारी चीज जो ने, रोटी पाणी, ताता पाणी, कपड़े धो धाए, प्रेस आयो है, सारा गाम तारीफ करे बेटा थारी। मैं तो नू कहूँ, थारी सासू किते सुणती हो ने, और देखती हो, तो बड़ी राजी होगी। और बेटा, उसके कर्म में सुख कोनी लिख राख्या था। आज जो जिंदा होए ने, तो फूली नहीं समावे। बेटा, ठीक सै, सारा गाम बड़ाई करे थारी। और मैं तो नू कहूँ, भगवान सबके इसी बहुआं हों। ये तो बाबू नसीब सै, जे आज माँ होती तो हमने भी माँ का प्यार मिलता। अब माँ कोनी तो कर के सकें। और रही बात म्हारे रहण की, संस्कार म्हारे भी अच्छे और किमे राखण के संस्कार बाबू थारे भी बढ़िया है। ना तो थारे बेटे किमे कहते और ना हम फालतू बोलां, बस उसे ढाळ अपना घर बढ़िया चाल रहा है। बेटा, वो रामफल के था, नू बोला, देख राजबीर, मन्ने के खोटे करे थे, दो बहू सै, जूत बाजी जा है, न्यारी न्यारी कर दी, तो भी जूत बजाओ सै। रोटियां भी जूत बजा ले, खाणा भी जूत बजा ले, सब क्यां भी जूत बाजी जा है। मन्ने भाई, मन्ने तो कोई अच्छे कर्म करोड़े थे पिछले जन्म में, जो मेरे इसे बढ़िया बालक आए हैं भाई। मेरा घर तो स्वर्ग बना दिया भाई परमात्मा की दया से। बाबू, रोज का कलेश के घर में अच्छा रहा है? उनके तो रोज नू ही गम होया रहे हैं। और दूसरी बात या, बेरा है वे बहू आपस में किस तरह जिदे हैं। ना तो वे सासू ने, उनका तो सासू सै, जब भी उन्हें सासू की कदर कोनी, उसका मरा पीछे उन्हें बेरा चलेगा घर का ताला के होया करे। बेटा, बूढ़ा बूढ़ी तो घर की रुखाळ करण नै हो सै। वही तो कहूँ। घर का ताला हो सै, किमे न किमे बढ़ोतरी करे हैं, घटाओ थोड़ी सै। लेकिन या बात कुण समझाओ बेटा, आजकल का जमाना बड़ा खराब सै। लेकिन बेटा, मेरे ने देखो ने, तो मैं नू कहूँ, हे भगवान, तन्ने मेरा स्वर्ग में साझा कर दिया, मेरे बालक इसे आ गए। और ये बेटा, तेरे माँ बाप के, थारे माँ बापां के संस्कार अच्छे दिए ओड़े सै। या तो सही। हाँ। मैं नू कहा करे, बेटी की माँ घर उजाड़ दिया करे, इसी शिक्षा दे दे हैं। चौधरण म्हारी तो इतनी बढ़िया सै, कदे भी फोन करेगी तो इतनी सुथरी सुथरी बात करेगी। नू कहेगी, चौधरी, मेरी छोरी मन्ने सही समझा के भेज राखी है, और किमे सेवा नहीं करे ने तो फौरन बता दिए। हाँ, बाबू कहेगी, मेरे तो नू कहेगी, जो देख लिए, कदे तू करके भी बोलगी ना, गाड़ दूंगी तन्ने ठा के ना। मगर ना माँ, इसी कोई बात कोनी। ना है बेटा, इसा भगवान क्यों मौका देवे? नू कहा कर बाबू, बेटी सीखे बाप घर और करे आप घर। जो हमने पीछे संस्कार बढ़िया ले रखे हैं, तो यहाँ क्यों बेइज्जती करवावांगे? बाबू, तुम नू कहो थे बुआ आओगी, कद सी आओगी बुआ जी? बेटा, मन्ने आदि धोरै फोन करया था, नू कहता मामा बस में बैठ लिए, 1-2 घंटे में आ जाएंगे बेटा। ठीक सै बाबू, बुआ सुबेरे की निकली ओड़े है, भूख तो लाग रही होगी, किमे बना लूंगी ताई खाण का, ठीक सै? ठीक सै, ले मैं भी जा आऊंगा गाम में, दो बार फोन आ लिए सरपंच के, ताश आले बाट देखते होंगे। अर वो छोरी आवैगी, आंधी नु गई, मन्नै बेरा है घर नै पावै ही कोनी। हाय, देख इंस्टाग्राम पे के सुथरे सुथरे फोटो आवैं, है ना? यो सुथरा है मेरा, है ना? हाँ। आई। हाँ। सासू। बुआ, राम राम। हाँ, राम राम बेटी, आई बेटी, कोई बड़ा छोटा बताणिया कोनी, तो बारणा के स्यामी बैठी सो, कुआड़ खुले छोड़ गी। बुआ ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। थारी सुणाओ। बस बुआ, ठीक सां। थारा फोन बाजै सै बेटी। राम राम। हाँ, मैं चा बना के ल्याऊं बुआ। बुआ, फिर मैं तो सिरहाणै बैठ गई। बेबे, आजकल सिरहाणे के सर पर बैठण नहीं। बैठ जा। बैठ जा, बैठ जा, कोई बात नहीं। तीन खट्टा के को सिरहाणे को बांध। बेटा, बैल का दिक्कत नहीं है। हाँ, हम तो सारे ठीक ठाक हैं। थारी सुनाओ। हम भी राजी हो, तुमने देखो भी राजी। अच्छा, मेरा भाई भी थोड़ा। मन्नै तो बेरा ए था, मेरा भाई टाइम पै कदे पाया भी सै? आऊं जिब कदे भी बाट ना देखै के ले मेरी भाण आवैगी। बुआ, बाबू अड्डे कानी गया ओड़ है, पर न्यू है सरपंच का दो तीन बार फोन आ लिया था, वो उनके घरां जाके फिर जावैगा अड्डे पे। ना ले बेबे, काम लिकड़्या ए रह सै किमे न किमे, अर फिर घर नै भी क्यां का सहारा रहवै, के जी लागै सै। हाँ। मेरी भाभी और तो न्यू पोळी में बैठे रह, अपणी सौ बतलावैं अर। या तो सही। बहुआं धोरै तो बैठा भूंडा ही लागै। ना, बाबू तो बाहर खाट घाल के बेशक बैठा रहो, भीतर कोनी आवै। और फिर वही बात, हम चाह पाणी बाबू नै तो पकड़ा दें। हाँ। अच्छी बात सै बेबे, सेवा करया करो, हैं? तम सेवा ना करोगे तो और कुण सेवा करेगा? बुआ जी, डट के देख ली, थाने बेरा चाल जा, खूब सेवा करे। हाँ। चाह ले ले बेटा। हाय आशु, तम तो बेबे बहुत समझदार होगी है। और के बुआ, समझदार तो होणा ही पड़ेगा। जिम्मेदारी समझदार कर दिया करे बुआ जी। ठीक है बेबे, जब हमारी भाभी हो तो तमने क्यां की चिंता है, बाहर भीतर का ना सब क्यां का, किसे का कान में, गित्ता में, सब क्यां में आप चली जांदी हैं। कमी तो सदा ही रहोगी बुआ, पर करां के? उस कमी नै तो पूरी कोई कर नहीं सकता, पर जिम्मेदारी तो हमने समझणी पड़ेगी अपणी। हाँ, या बात तो सही, पर इब मैं आ री सूं ना, इब मैं डटूंगी भी ना 20 दिन। अच्छा। जा कोई ना। बढ़िया है बुआ। या तो बहुत अच्छी बात है। हाँ। और घर में सारे ठीक सैं बुआ? हाँ, तो मामा म्हारा भी जी लाग जावैगा। और के? आदि नै भी घर ले लिया, छुट्टी पड़ रही थी इसकी कॉलेज की। मखा चाल भाई, तू भी हांड आइए। बढ़िया है बुआ। पर इसनै तो इस फोन तै फुर्सत कोनी, किसे तै बोलै भी कोनी। आदि खातर किते छोरी देख ली के? भाण तम देखो आदि खातर छोरी, थारी रिश्तेदारी में किते थारी बुआ, भाण, भतीजी किमे हो। और के? अर आजकल के बाळकां के टाइम से इस फोन के अलावा किमे कोनी दिखे बुआ। अर तमने एक बात का और बेरा सै के, मेरा आदि पुलिस में लागेगा। अच्छा। बढ़िया है बुआ फिर तो। या तो बढ़िया बात है। तैयारी करण लाग रहा सै। देखने की जरूरत सै फिर तो। आपके रिश्ते आ जाएंगे। बेबे, वो शर्मावै घणा सै, रोज प्रैक्टिस प्रैक्टिस के कह्या करै, वो करै सै, अर वो लिस्ट में नाम भी आ रहा इसका। हाँ बुआ, वो तो दिखे है। अर मैं कहूँ थी, मेरे काका की छोरी है, बीए में है फिलहाल। तन्ने ठीक लागे तो बुआ बात करके देख लिए। बेटी, मेरा आदि की हाइट देख ले, छोरी बराबर की ल्यूंगी, अर सुथरा देख ले कितना सै, इस तै इक्की छोरी ल्यूंगी, तेरे बरगी सुथरी होणी चाहिए। मेरे ते भी सुथरी सै बुआ, पसंद करके दाऊं, देख के ना जब रिश्ता करिए। क्यों, मेरा भाई थारी दोनों की हाइट हुइट देख के ना अर जिब ल्याया था ब्याह की, तो मैं भी क्यों ना देखूं? बिल्कुल बुआ। ना, बढ़िया, देखणा चाहिए, न्यू ही थोड़ी ना दूसरे की बेटी घर में लाई जाए। हाँ। आए बुआ, उस दूसरी बहू का बाळक होंदू था, हो गया के बाळक? बेटी, उसका इब ना होया सै, अर वा सै डॉक्टर नै भी टेम दे राख्या सै, वो के कहा करै, डेट डेट बता राखी सै, 23 तारीख ताईं होगा। अच्छा, जिद्दे तो आगी ना, तो कड़ा टेम था, मखा बाळक होया पीछे। न्यू सै कि वो दौर जिठाणी दोनों कर ली सै आपस में, अर वा बड़ली समझदार बहुत सै मेरे बहू। अच्छा। वा न्यू बोली, हाँ ड्या तू माँ, अरे हम संभाल लेंगे गैल, तर फिर फोन कर देंगे, आजकल तन्नै बेरा ए सै। और के, इसका ब्याह होया पाछे तो तीनों जणी आपे संभाल लेंगी। और यो तो ले बेरा ना बेबे, पार गेरेगा किसी के, तो लाडां में इतना पड़ रहा सै, घणा बिगाड़ रख्या सै मन्नै। ठीक सै, अपणी बन्नो नै गैल लिया जाओगा, सरकारी नौकरी का के फायदा। ठीक सै बुआ, मैं रोटी टुक का कर लूँ काम। हाँ, कर ले बेबे। पनीर मैंने बना रखा है। ठीक है। हाँ। पनीर की खाओगी के बुआ? बेबे, पनीर की ए खांगी, पीहर आ रही सूं। हाँ तो। ठीक सै। हाँ। चरचरी है बुआ न्यू तो। चरचरी कोनी बुआ, तो घणी बना लिए। ठीक सै बेटी, न्यू सै। हंस बोल ल्यांगी, महीना 20 दिन डट जांगी। अर जब बीच में बालक होण लग गया उस बहू के, तो चले भी जावां। ना बुआ, ठीक कहो, फिर तो जाणा पड़ेगा, फिर कितना टाइम लागेगा? ना, फिर तो न्यू कहोगी ना, इस पोते ने कौन डाटेगा? बेबे, पोता पोती तो मालिक का हाथ में सै, चाहे पोती हो जाओ, चाहे पोता हो जाओ, सुथरी ढाल हो जाओ बस। या बात तो बढ़िया है। बहू भतेरी कामर सै मेरी, हैं, खूब सेवा करे सै, आपां सारा काम कर ले सै। अर यो सै मेरा तो निठल्ला। ये निठल्ला है। कॉलेज तै घर, घर तै कॉलेज, फिर आपके भायला में, फिर यो घर ना आ जा तो यो फोन। पेपर दे राख्या अगले ने, लाग जावेगा। ठीक सै, मेहनत करे बालक, लाग ही करे। बेबे, मेहनत बहुत करी सै, अर मन्ने भी खुआण प्याण का बहुत ध्यान राख्या सै। बढ़िया सै, खुआणा प्याणा भी चाहिए। और वो न्यू कह थी, रोटी राटी खा के रामफल हर कानी भी जाके आओगे के? हाँ, ए जाके तो आऊंगी। तन्ने बेरा सै छोरी छारी आवें जिब गाम के रूख देखण ने जी करया करे। जी तो सारी करे। चाची, ताई, बूढ़ी बत जीवां सै मेरी भी। ठीक सै। मिल आऊंगी। बुआ जी, रात का जागरण है मंदिर में, अब थम आगे तो चाल पड़ांगे, नहीं तो हम कित जावां दोनों बाहण। बहुत बढ़िया। अर मेरा आदि तो भजन गावेगा उसमें। अच्छा। अर ये तो मंदिर में भी भजन गा के करे, शौक बहुत सै। अच्छा, ये तो बहुत बढ़िया बात है। हम भी जावांगे आज जागरण में, सुन लेंगे फिर इसके दो भजन भी। हाँ, करे बेटा। अर सुणे। हाँ। कदे उस संदूकड़ी में तै काढ़ के ना पुराणे गुदड़े भी ना उठे सा दियो, बढ़िया बढ़िया सूट लेके जांगी इबके। अर सुण, और तो और तेरे फूफा की भी धोती अर कुर्ता ल्याके दियो। न्यू बता बुआ जी, आज ताई संदूक में तै दिया सै के हमने? पहरण जोगा भी कोनी दिया सै तमने आज ताई। अर मैं न्याऊ ना पहरूं, सूट देख ले, यो 2500 का सै। आए गेड़े दे दो सो इसा का, उसने संदूक का बगांदी हांडी जा। न्याऊ कदे ना पहरया मन्ने। बुआ जी, हमने न्याऊ दिया भी ना है आज ताई, बढ़िया दिया। और हमने तो देण की बात दूर, बाबू बैठा है, वो आपे तन्ने बाजार में दिवा के लियावे है। और जे या ही बात सै ना, आपके बाबू के गैल चली जाइए, जो तन्ने अच्छा लागे ना, 10-5 जितने भी सूट लाओ, अपने खरीद लइए। एक बात और सुन ले, बाजार में तो मैं आज ताई कदे गई कोनी सूं, इब ताई तमने पूर दिया उसा ए लेगी। अर इब मैं वो पूर ना लेके जा, कदे तू बांध रही है दोसे की साड़ी, इस तरह ल्या दे गाबा। मेरी बात सुणे, मेरे बहू आ री दो, ठाडे ठाडे घरां की आ री सै दोनों, अर इब आदि का आ जाएगी। अर सै ना, यो पूर लेके जांगी ना, बहू देखेंगी झोला में, के ल्याई सै पीहर तै, नाक चढ़ावेंगी। न्याऊ ना तो लेके जा, अर ना न्याऊ मैं छोरियां दिया करूं म्हारियां ने। ठीक है बुआ, इसका मतलब तो यो होगा, जापे में जो छोरियां होगी, उसकी सारी तिल आड़े तै लेके जाओगी। तो लेके क्यों ना जांगी? मेरे भाई भतीजा का तै ना लेके जांगी, तो और कित तै लेके जांगी बाहण? बुआ, न्यू बताओ, हम नाटां थोड़ी ना हैं, हम कहण लाग रहे खुद, म्हारी गैल चाल पड़ी बाजार में, जिस पे सूट पे हाथ धरे, चाहे 2500 का हो, चाहे 7000 का हो, तन्ने दिवा के ल्याऊंगे। हाँ, न्यू भर ले, हाँ। अर लेके भी पूरे 10 जांगी पर। 11 ले जाइए, राजी। हाँ, बस राजी होके जाइए आड़े तै। और आई ने देर ना हो जाए, पहले जाण की बात कर रही है। ए बेबे, बताई रे, बालक आली आंट लाग सके सै, अर जाणा पड़ सके सै मन्ने। ना वा बात है। आगे। हाँ, हांडी जा कर भाई, तो लुकदा है। के हांडी जाऊं बेबे? ले। ले बेटी, इसमें सेब संतरे सैं, फ्रूट ल्याई सूं थारे खातर, खा लियो दोनों बाहण। मैं उसे रिश्ते पर लेके आऊं थी। एक्शन। खा लेंगी दोनों बाहण। अर तू रे, तन्ने न्यू बेरा था अक बेबे आओगी, पहले ए लुक जा, लुके तो पैंडा छूट जागा। ए, कित लुक रहा था? तू तो बावली बेबे है, अर सर पुचकारे तन्ने मेरा, बड्डी बाहण सै। मैं तो छो मोर जी ले पुचकार दूं। ले, पुचकार, माँ की जगह सै तू तो। वा बात तो ठीक सै, पर तू न्यू बता, कित जा रहा था, के था वो सरपंच, सरपंच की बताऊं थी, उड़ै जा रहा सै। ए बेबे, गौशाला खातर पंचायत कर राखी थी गाम में। अच्छा। हाँ, और वो चंदा लिखवा के आया सूं। अपणे गाम में गौशाला बन गई? ए बेबे, गौशाला खातर जमीन दी सै एक ने, और इब चंदा इकट्ठा करण लाग रहे, तो गाम की पंचायत कर राखी थी भाई, कौन कितना देगा। मैं तो बेबे माँ और बाबू के नाम तै लिखवाया 51,000 रुपये। बहुत बढ़िया करया। अर यो तो धर्म का काम सै, बहुत अच्छा काम करया गाम आळां ने भी जमीन देके ने। अर मैं तन्ने कहूँ सूं भाई कि मैं दान पुण्य तूड़ी ताड़ी गिरवांदा रहिए। के कमी दे राखी है भगवान ने, सब किमे दे राख्या है बेबे। फिर मान ला भाई क्यों नीचा देख्या समाज, कम से कम 24 घंटे न्यू तो कहेगा, हाँ भाई, फलाणे ने इतने दिए। अरे गौ माता में तो कई करोड़ देवी देवता का वास होया करे सै। बेचारी कोई किस्मत आला दान करेगा। वो भी बेचारी धक्के खांदी हांडे बेबे। भाई, इब यो कलयुग सै, गायां की अर मायां की कदर घाट ए रही सै। गां लठ खांदी हांडे सै, माँ आश्रम में पड़दी हांडे सै। बेबे, पहले गां राख्या करदे, अपणे 10-10 बंधी रह्या करदे उस टाइम, माँ बाबू के टाइम में, हैं? ठीक बात। दूध और घी नावड़े ना करता अपणे घर में, तेरे तो ध्यान सै। थी, जिब भी थी दो गां तो। और के करां बेबे, वक्त बदल गया, समय बदल गया। तू सुणा, घर में सारे ठीक ठाक सैं बालक? हाँ, जमा बढ़िया सां, कति मौज में सां। और भाई, मैं खाली गेड़ा मार आऊं सूं, बिना 20 दिन खातर आई थी, पर बहू के बालक होंदू सै। हाँ, तू मन्ने बतावै थी बोड़िया ने, बालक कद सी होगा बोड़िया के? भाई, 22-23 तारीख तै होगा, पर बड़ली बहू मेरा संभाल देगी उसने। वाह, बड़ली बहू चातर सै, स्याणी सै वा। पर न्यू कह थी, माँ, देखे माठ तो लागी, तो बुला लेंगे, ना रह आइए। आधी नै भी गार ल्याई सूं तेरे भाणजे नै। किस आधी? वो उसका फोन फान आ रहा था, वो सुणन जा रहा था बाहर। अच्छा, अरे यो किधर लग गया है कि नौकरी नाकरी की में? इसकी लिस्ट में नाम आ गया, यो पुलिस में लग गया। अच्छा। हाँ। यो तो लागै भी पुलिस आळा बरगा सै। और वो दो तो ले प्राइवेट काम करै सैं, पर यो खूब पढ़ा है। चलो बढ़िया है बेबे, पढ़ लिख जाएंगे ना तो जिंदगी सुधर जाएगी। बस भाई, मालिक की माया सै, कोई अच्छा कर्म करे और आगे आ गया। बटेऊ ठीक सै नै? हाँ, जमा ठीक ठाक है। चल कह तो दे, एक आधी बार साळा नै भी संभाल्या करे। वो तो इसा हो रहा सै, बस पूछे ही मत ना भाई, वो तो रिटायर होके आया पाछे, एक और पकड़ ली वा नौकरी, कड़ै जाके बैंक बैंक में सोवै सै। कित ले जागा इतना धन नै? बस मानदा तो कोन्या, न्यू कह साड़ै के करूंगा बैठ के नै। फौजी आदमी होया करै कंजूस। मन्नै बेरा सै उसका। वो कोनी खर्चै भाई 1 रुपया भी। मन्नै कदे कह दी ना, माँ अड्डा में कदे रम दे दिया कर, मैं फ्री में कोनी लूं। ना ल्याऊंगा, ल्याऊंगा, आज ल्याई दे देख। ये बात दी, बल्कि न्यू कह था, मेरी माँ अर माँ दुखी हो जाएंगे, हम गाड़ी ले जावां। बोला, बावळे हो रे सो, कितनी दूर जाणा सै, मोटर में जाओ। हाँ, 2000 का तेल फूक दिया ना उसका। हाँ, मोटर में आए फिर के करां। चल ठीक सै, कोई बात नहीं। बोड़िया और नै कह दे ना कि बणा देगी, खा ले एक नै। भाई, पनीर की सब्जी बणा रखी सै। हाँ। रोटी बणाण लाग रही सै। ले खा ली हूँ गरम गरम, आजा तू भी खा ले। खावां बेबे, बोड़िया बहुत भागवान आई सै भाई। हाँ भाई। कोई अच्छे कर्म कर राखे थे। दुख एक बात का है सै, तेरी भाभी कोनी रही बेबे, बस। वा उसके कर्म में सुख कोनी लिख रखा था भगवान नै। भाई, अच्छी किस्मत लिखवा के आ रहा था। हैं? तो ये बहू बढ़िया आगी, ना तो रे रे माटी हो जांदी। सारा गाम गुआंढ सराहवै है न्यू भाई, तेरै बहू देखी नहीं इसी हमनै पाई कोनी किसे कै भी। ठीक सै भाई, रोटड़ी खा लियो गरम गरम। खा ले बेबे, खा ले, अर मेरी भी घलवा दिए आड़ै। हाँ, ले, मैं ले आई। हाँ, अर आधी नै बोल ले, वो फोन फान करवा ले। ठीक सै। न्यू रोटी खा ले भाई। ठीक करया, बेबे आगी, कई दिन हो लिए थे, मैं तो लिकड़्या को जानै। अरे राम। ओहो, पाणी तो भर लिया, नाली नै धर दूं साफ करके। हाँ ए, तू आड़ै पाणी भरण लाग रही सै, मैं उड़ै टोहण लाग रही थी तन्नै। पाणी तो भर दिया बुआ, मखा नलकी नै समेट के धर दूं। हाँ ठीक सै, घाम में टूट जाएगी। और के? चातर बहुत सो तम तो, सारा काम सगवाई राखो सो दोनों की दोनों। पर एक बात तो देखी बेबे, मन्नै कई दिन हो गया आई नै, वा जिसमें बड्डी सै, पर बड्डी आला कोई फर्ज ना निभा री। के बात बुआ, तेरे तै किमे कही सै के उसनै? ना, मन्नै तो के कही थी, अर फेर मैं के सुणूं सूं बेबे, मेरा घर रहा, फालतू बोलेगी मेरे घरां चली जाएंगी ठा के झोला। या तो सही बुआ, किमे इसी बात तो ना कह दी सै बुआ जिसतै तेरा दिल दुख्या हो। ए बावळी, मेरा के दिल दुखावै थी, दिल तो मैं दुखा दूं उसका, जब मन्नै के बोल दिया तो वा हिम्मत सै उसकी। बुआ, तेरा ये डठोरा देख के भी मन्नै मेरी दादी की याद आ जा सै, सेम न्यू ए डठोरा करै थी। बात सुण, मन्नै तो इसा लागै सै, वा तेरे पै काम ले सै सारा, आप तो बचे बहुत सै काम तै। ना ना बुआ, इसी तो किमे बात कोनी, वा भी काम करवा दे गेल लाग के। ए बेटी, तू तो भोळी ए बहुत सै, तन्नै बेरा सै, वा मन्नै देखी, रोटी बणा की, सब्जी बणा की, लेके फोन बेड पै बैठ गई। मन्नै उस ताहीं कही, हाँ ए, यो पोछा मार ले, माखी बैठण लाग रही फर्श पै। बोली, आप कर लेगी वा। ए बुआ, कोई बात ना, बड्डी सै आखर में, मैं कर दूंगी, सासू बरोबर सै, के बात हो जाएगी? तेरे तो 2 ही साल पहले आई थी, अर मेरी भाभी की टूमां पै सारी चीजां पै काबू साचा कर रही है। आती जिक्र करया तेरे आगै? टूमां का तो जिक्रा कोनी करया बुआ कदे। के के था टूम में, मन्नै तो बता दे। काम तो आपकी आता कराओ, काम तो मैं कर लूंगी, पर इसनै टूमां की तो बताणी चाहिए थी मेरे तै। जिब्बे तै कहूँ सूं, तू भोळी ए रहगी। वा तन्नै इतनी मीठी न्यू ए बोलै सै, कदे कोई भेद ना पाट जा। तन्नै बेरा सै, तेरे दादा सरे नै इतनी टूम चढ़ाई थी, अर बणवाण आळी मैं ए सूं। छन पसेली र, गजरे र, सोना की गंठी र, गळसरी र, कानां की बुजली र, निरा सोना चांदी सा। बुआ, मैं तो के कर सकूं हूँ फेर? इब सासू तो सै कोनी, या सासू ए बरोबर सै, के कह के मांगू मैं इस पै? या बात तो ठीक कहवै सै बुआ, टूमां आळी बात तो मन्नै भी रोळ लागै सै, अर गलत ए कर राख्या सै मेरे तै ना बता के। तेरा आण तै पहल्या घणी ए टूम पहरया करदी आ, तेरी सासू आळी गंठी, गळसरी सब किमे पहरया करदी। बता। तेरे आंदी ए बंद कर दी सै ना पहरनी। देख ले कितना भेदभाव मान्नै है, मैं तो न्यू सोच्या करती जम्मा मेरी सागी भाण बरगी सै। हाँ, या मीठी छुरी सै, तन्नै काटण लाग रही सै। अर ध्यान कर ले, अर सुण, मेरा नाम तो लिए ना, मन्नै तो न्यू बताई सै, अक तू बड़ी भोळी सै ज्यां तै। अच्छा, अर सारी टूमां का तू भी आधी बंटवा ले। ठीक सै बुआ, आज यो ही काम करूंगी, मैं बताऊंगी उसनै। ठीक सै बेटी, चल नीचे चल। ठीक। काम करेगी बाड़ै? काम भी करूंगी, ये नाली ठीक सै, कर ले तो तू, कदे वो आ जा ना। ठीक सै बुआ। मेरे तो बुआ नै टेंशन कर दी, काम धंधे की तो देखी जावै, घर का काम तो कर ल्यूं, कम तै कम टूमां में तो बरोबर का हिस्सा होणा चाहिए। ये तो सारी टूमां नै आपके धड़ में धर लेगी, आपके बाळकां कै काम आवैंगी टूम तो इसके। अर मेरा रे आशु, न्यू डील ना छोड़ै, अपणा हिस्सा लेके छोड़। आज तो टूमां का हिसाब किताब करके ही रहूंगी। हे बेबे, तू यहाँ बैठी और मैं बाट देखूं, चाय बणा राखी, चाल दोनों बाहण पीवांगी। अच्छा, घणी मीठी नी बोलै है। घणी मीठी ना बोलै है? और के? किस तरह बात कर रही है? ठीक बात करूं मैं, मन्नै न्यू बता वे टूम कड़ै है? कौन सी टूम है? अच्छा, इब कौन सी टूम बताऊं मैं? न्यू बता मन्नै, पहली बात तो टूम कौन सी? और न्यू गरम क्यों हो रही है? अपनी सासू की टूम कड़ै है? वे बाबू धोरै। बाबू धोरै? हाँ। बाबू तो नाटै है। ना, ना, बाबू धोरै है। बाबू धोरै टूम ना पाई तो फेर? अरे, इब बुलाऊं बाबू नै? बेशक बुला ले, बाबू धोरै टूम है ना तो। हाँ सच्ची, बाबू नै मेरे ताईं दे दी थी। देख, कितनी झूठ बोलण लाग रही सै, घणी स्याणी नी है तू। बता ना, के करना है, टूम चाहिए के तन्नै? टूम क्यों ना चाहिए, आधी टूम मन्नै भी चाहिए। जब आधी के करे, तू सारी ले ले। क्यों, सारी का के करूंगी मैं? देख, कितनी मीठी बोलण लाग रही सै, इब सारी ले ले, पहला भेद भी ना दिया टूमां का। न्यू बता, इस घर में चीज चाहे सुई हो चाहे टूम हो, बांट तो कोनी राखी, जितनी मेरी उतनी तेरी। अच्छा, जितनी मेरी उतनी तेरी, धरै तू सारी, हैं? अर मन्नै आज लग ना बेरा कि टूम कितनी सी है। सब क्यां का भेद तन्नै है? सब क्यां का भेद मन्नै? अलबारी का ना संदूक का, किसी चीज का मन्नै ताला ला रखा है? तो किते चीज धर देगी, वा मन्नै ना दिखेगी, तो ताला ला चाहे ना ला। फिर? मैं तेरी संदूक में क्यों बड़ूंगी? के बात सै, के आ रहा है तेरे में? बात या सै, मन्नै मेरी बरोबर की टूम चाहिए, बात खत्म। मेरे बाळकां खातर भी चाहिए। आज ताईं तो तन्नै या बात कोनी कही मेरे तै। आज कह दी ना, तो सुण ले। ठीक कहवै आशु। अर के कहा करती पहली, देख ले बेबे, जो तू करेगी ना, वो ठीक के करेगी। अर आज के टूम के बाबत तू मेरे गैल, टूम की बात है ना, तन्नै टूम मिल जावेगी। और बता। ठीक सै, मिल जाएगी तो। अर आपका काम खुद करिए आगे तै, मेरे बस की बात कोनी इब। ठीक सै, मैं काम भी सारा कर लूंगी। चाल इब नीचे चाल। कर लेगी स्याणी, कितनी मीठी बोलण लाग रही सै इब जणू तो बस। अर मन्नै ना पीनी तेरे हाथ की चा, पी ले अपनी जाके। कौन सा बेरा ना सुमा के रहा है। जिस दिन तै बुआ आई है ना इस घर में, उस दिन तै बदली बदली लागै है। के करूं, बुआ मेरे तै अलग बतलावै, इस तै अलग। आ लिया। के गुण गुण करे है? आ लिया मैं तो, तै छात पर बैठी है। और? मैं तो वहां घरां जाण दे, पहले दो बात तेरे से करूंगा। आप चौबारा में चढ़ी बैठी है। चौबारा में नहीं चढ़ी बैठी हूँ, नीचे जाऊं थी, आशु खाण नै आवै है। क्या हो गया? मुंह क्यां तै उतर रहा है? क्या रे उसमें? फिर तम नू कह दोगे ना, बुआ ताईं नू ना बोलिए, फलाणा ढिकड़ा। बुआ भी आ रही है? और? कद आई थी? बुआ जी नै आई नै घणे दिन हो गए। तो बतावै ही कोनी, फोन करा था कल भी, जद भी ना बताई। ना, मैं कहा घरे आ जाओ, सरप्राइज दे दिया थाने। ओ, सरप्राइज। और? सही है। ये लत्तन उती घेरिया है करके, छोरियां के ढाळ थम गले में चुन्नी राखी जाओ। बस ये ठीक सै। और काचा छोरा रे, चुन्नी डाल के बण जा बावळा सा। कोई ना। मन्नै बूझी है, मुंह क्यां तै उतर रहा है? मुंह नू उतर रहा है, नू कह है आशु, वे टूम कड़ै है जो माँ की टूम है। तो बता दे। मन्नै तो बता दी बाबू धोरै, फिर मेरे एकदम याद, बाबू धोरै कोनी, फिर मेरे याद आई, बाबू नै मेरे तै दे दी थी। बोले, "बेटा, इन्नै अलमारी में धर दे।" फिर? धरी है वे। पर मेरे नू समझ में कोनी आई, वो टूम का जिक्र क्यों करे थी? फिर नू बोली, "घणी मीठी ना बोले, ना मेरे हाथ की चाय पी।" नू बोली, "ना मैं घर का काम करूं।" अरे, चार दिन पहले तो थम इन्हें ठीक ठाक छोड़ के गया था मैं। और के कह रही हूँ मैं, ये बुआ नै आई नै 15-20 दिन होगा, जब तै वा नू ही करण लाग रही है। अरे, थारा भला हो जा। मन्नै तो इसा लागा कि तो बुआ भड़का रही है उसनै। मैं बुआ क्यों भड़कावै थी? बुआ नै के लालच है थारे तै? इसी के चीज है थारे धोरै, बुआ नै वा चाहिए है? बुआ बहुत घणी करी जावै है, थम तो दौर जिठाणी कोनी, थम तो भाण के ढाळ रहो हो। तनु काम भाण सां, जाता रहा भाण की ढाळ। बहुत घणा वो करेगी, थारे सासू कोनी, फिर भी थम सारा घर संभाल लियो हो। और उस तै के कहे, मैं उस तरह दोनों जणी बैठी जगह से, बड़ली तो बाहर का काम देख ले, घर का तू सारा कर ले है। घणी बातां में ना आइयो मेरी बुआ के, ठीक सै? मेरी माँ जी आया करदी ना जद, आड़ै कोनी आया करदी इतनी। बस तो बेरा थमनै भी है, थारी बुआ कितनी कसर काट कर ले। नू कसर का तो बेरा सै, नू लड़ोकली सी है। फिर मखा सुधर गई होगी इब तो। नू कहती, सारा 2,500-2,500 हजार तै ऊपर तै सूट लेके जाऊंगी मैं, माड़ा सूट कोनी लेके जाऊं। नू कह तन्नै 50-50 हजार के दवा द्यां तो और घर नाम कर द्यां तेरे, आड़ै रह ले। मन्नै तो ढंगी सा ही लागे, आड़ै ही के रही है, सही आड़ै ही। तो कोई ना, मिलां बुआ तै भी। करके के मानेगी? करना तो मन्नै है। के करना? मन्नै चौकस रहना पड़ेगा। ये बुआ और आशु के बतलावै, के नहीं। कोई ना, बूझ लेंगे। रंगे हाथ पकड़ ले जिस दिन तो मैं बुआ नै अच्छी खासी चूं बता दी। और? हाँ, थम इन्हें रिंग में तार दूं तो डंडा दे दियो एक एक दोनुआं नै। अच्छी खींचूं, के कहना री बुआ सै आखिर में वा। फिर मेरा घर उजाड़ेगी, चाहे वा कोई बुआ हो और चाहे और कोई हो। हाथ घाल के लियूं और फिर झांसी की रानी मत ना बने, ठीक है? जा, इसी घराणी मत ना बने। चल, इब नीचे ने, किमे चा पाणी बनाओगी? चल। ना, कनु ऊपर ही ठा ल्याऊं गैस चूल्हा, आड़े बना लिए। गैस चूल्हा क्यों ठा के ल्यावै? खाट देख किसी ठंडी हो रही है, मौसम भी बहुत जोर का, आड़े ही सो जा। नींद भी कसूती आवैगी। उतर ले, उतर ले। उतर ले, उतर ले। के बात, 2 घंटे हो गए, तू टूम ए ना लिकड़ी है के? टूम तो काढ दी मन्नै, नू बता तू मेरे हाथ की रोटी क्यों कोनी खा रही? क्यों, मैं क्यों खाऊं? आपकी पो र खा, आप पो लूंगी मैं। मेरी समझ में तो नू कोनी आ रहा बेबे, तन्नै इसी के जिद लगा रखी है? टूम की जिद कह जिद ठीक ला राखी सै, मन्नै गलत कोन्या ला राखी, ठीक सै। के टूम की बात है, घर में क्यों कलेश कर रही है टूम का लेकर ना? मेरा हक, मेरी टूम, करूंगी कलेश। फिर ले ले टूम, नाटै तन्नै कोई? बाबू नै कह दे, दे देगा तन्नै। देख नू, मैं अपना हाथ तै काढ के देती भी अच्छी कोनी लागूं। ओहो, धर तो खुद रही, अर इब आच्छी कोनी लागै, है ना? तब बाबू नै कही थी, रख ले बेटा इन्नै अलमारी में, इसका मतलब यो कोनी, उस तै बिना बूझे तन्नै काढ के दे दूं। अर मेरे पीहर तै कितना सुथरा कपड़ा ल्याऊं सूं, वो भी आधा तू ए पहरै है। तन्नै खूब फायदा ठाया मेरा, पर इब कोनी ठाण द्यूं। आशू, इसे जुबान तै कह गया करती मेरे तै, बेबे, ये लत्ते कपड़े लाई हूँ, इनमें तै तेरा जी करै जो सिमा ले, मेरी भाण बरगी है, और आज तेरे में इसा के आ गया? वाए तो मेरे तै गलती होगी। ये गलती होया करै? अरे घर में एकता तै रहणा बहुत बड़ा काम हो है। ना, गलती कोनी, गलता होगी, गलता। इसा के आ गया तेरे में? मेरे में तो किम्मे कोनी आया, लेकिन जो कहूँ सूं ना वो ठीक कहूँ, अपने हक खातर कहूँ हूँ। आज हक दिख गया तन्नै, आज ताईं तो किमे बात नहीं थी। मन्नै भी नू बता ना, बंटवारा हो किस चीज का रह्या है? बुआ, समझा ना इसनै, ये बावली बावली बात करै। के हो रहा थारै समझाण नै? के हो रहा है? के बात हो रही थारै? क्यों लड़न लाग रही छो? या बेरा ना नू ही मन्नै हक दे मेरा, यो कर, वो कर। ए बेबे, मन्नै तो इतना टेम कोनी, मेरे तो घर तै फोन आ लिया। अच्छा। मन्नै तो जाणा सै। Our new बता, मेरे सूट कै ल्याई छो? सूट? हाँ। सूट धरे तेरे नीचे, 11 है। 11 ल्या दिए? हाँ। चलो ठीक सै बेबे। अर थम अपनी है ना, थारे तै सुलटैगी बेटी, म्हारे तै थोड़ी सुलटै सै। मैं तो जाऊंगी आज, हैं, गाँव रहियो, ठीक सै? ठीक सै बुआ। हाँ। उरै ना, बुआ आली चाल काई। अब मेरे तै साची साची बताइए, बुआ नै किमे कही है के तेरे तै? बुआ के कहती, बुआ नै तो बढ़िया बात बताई सै, अक टूम तू धर रही सै। अच्छा, या बात तेरे तै बुआ नै बताई है, तन्नै बेरा है? असली सै वा चंडाल बुआ, आज तै पहली कोनी हुई अपने घर में लड़ाई दिखा। और सुन, तू के कहती, टूम चाहिए तन्नै? टूम की छोड़, तू जो चौधर की ताली है ना, वो भी तू ही ले ले, मन्नै ना चाहिए बेबे किमे भी, पर घर में राजी रह, गाम में इज्जत है बाबू की। ना ना दिव्या, मेरे पै गलती होगी, मैं बुआ के बहकावे में आ गई थी। सब किमे तू ही राख बेबे, मन्नै माफ कर दे। माफी ना मांगे, मैं तो पहली कह थी, खप्पर भरणी है बुआ, मैं जब भी समझ गई थी, तेरा जेठ आगे मन्नै बताई, वो तो खुद ही कह था, या बुआ है ना घर पड़ाऊ बीरबानी है। चल ठीक सै, चाल, इब तड़के की रोटी कोनी खा राखी। चाल, मन्नै रोटी बना राखी है। चल। भाई मेरा आ लिया घर तै फोन, अर मैं इब जाऊंगी, हैं? अर तू नू काम कर, तेरे पहले मन्नै कानां में घाली थी, अक वो जमीन आला काम कर दे भाई, मेरे हिस्से की मन्नै दे दे। अर इब बालक स्याणे होगे भाई, मेरी चालदी कोनी, मन्नै बालक बार बार कह सैं, तेरे हिस्से की जमीन ल्या माँ। हाँ, किसी बात करण लाग रही तू? तेरे सारे खर्चे काट दिए, भात रै, छुच्छक रै, लेणा देणा, ऊपर तले का कितना करे हमने? अरे, आज तन्नै जमीन दिखगी? ये फर्ज तो दुनिया करे सै पूरे, तन्नै किमे नया काम कर दिया? अर जमीन पै तू के मांगै सै? जमीन तो अपणा बाबू की सै। बाबू की सै, लेकिन मन्नै जितने बाबू वाले काम थे ना, वो सारे मन्नै करे हैं। भाई, वन तय करवा देगा तो बहुत ठीक रहेगा।